किताबनि जी अहमियत इंसानी ज़िंदगीअ में तमामु वॾी आहे। जेकॾहिं अगरि इंसानी ज़िंदगीअ मां किताबनि खे कढियो वञे त बाक़ी इंसानी ज़िंदगीअ में सिर्फ़ु लाशऊरी, बर्बरियत, हैवानियत ऐं को बि सिविक समाज असां अॼण में नाकाम थी वेंदासीं। को बि हिकिड़ो पढ़ियल लिखियल समाज ऐं हिकिड़ो शऊर वारो समाज ॾियण में असां नाकाम थी वेंदासीं। त हीअ जेका इनलाइटमेंट आहे उहा इनलाइटमेंट असांखे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु किताब ई ॾेई सघनि था, किताबनि जी रोशनी ॾेई सघे थी। कुझु किताब अहिड़ा आहिनि जिन दुनिया खे वाकई में मटाए छॾियो। इंग्लिश हिकिड़ो पोइट आहे जंहिं हिकिड़ी लाइन लिखी आहे त इफ पोइट्री मेक्स नथिंग, हुनजो चवणु आहे त जेकॾहिं अगरि शाइरी दुनिया में इनकलाब न आणिया त इनखे लिखण जो ज़रूरी कहिड़ो आहे। त इहो सिर्फ़ु शाइरी ते लागू नथो थिए, इहो ॿियनि किताबनि ते बि लागू थिए थो त वाकई इफ रिटन वर्ड्स हैज़ नो पावर देन व्हाट इज़ द यूज़ ऑफ इट। त इन लाइ असांखे इहो सम्झणो पवंदो त किताबनि जी अहमियत इंसानी ज़िंदगीअ में हर सदीअ में रही आहे ऐं रहंदी।